फ्रेंड्स, तो मन के जय जीसू, झारखंडी जोहार। ये मैं मसाला बनात हूँ मछली के, ठीक है, तने भुंजात हो कोई बाटे मछली के फ्राई कर दो। देख पर बड़ बड़ पीस है, कम से 1.5 kg के मछली है। ये पानी हल्का से डाल दो निकर में ताकि ये नहीं लगती। मछली तनी मसाला उठो बेस ले भुंजा जी, तो बाद हल्का पानी डाल के ये कर दमो बनाए दमो। देखे पड़बा काठी चूल्हा में बनाती तनी के सीझे के देते तो ये मसाला भुंजा के बाद हल्का पानी डाल के रेडी करमो मछली। देख पर मसाला उठो कितना फ्रेश दिसाते, कलर सब लगाए दो पिसल मसाला के। पिसल मसाला के खाए के कुछ मजा है, कुछ अलग है। बागरा एक नहीं जोरा तो का करके पोड़ जे नहीं सका, लेकिन हल्का एक में हल्का तवा में बेस है। मसाला के तनी भूंदिल 15 मिनट तक। पानी भी है तनी हल्का डाला थी पानी। देखा रहा मसाला उठम काले के दिसाते पूरा टेस्टी कलरफुल। और तनिक हल्का पानी डाल दिल। और मछली बटम तो आगे से रेडी है फ्राई होके के। देखा रहा बड़े बड़े पीस है और ये बटम फ्राई होके के आगे से रेडी होए चाहिए। के तनिक देरी खेल लगी भूंजे के लगे खाली तारी हो गला खले मछली के डेल देख पड़ी। हल्का हल्का एक जोरा थी बागरा हल पोड़े पी पारल स्वाद गोटम उतना नहीं लगी, कमती लगी। धुंगिया उठोते देखे पारबा कितना टेस्ट दिसते मसाला गोटम लगा थे। मछली के डाले के टाइम आए गलक मछली के डेल दिल तनिक। हमारे वीडियो के लाइक करवा, शेयर करवा, कमेंट करवा बेस लगी हले। एक मछली पीस डाला थी हमें। मछली पीस देखा था डाल दे हमें मछली के थोड़े 5 मिनट हो दे, उसके बाद देख मसाला मिल गया ताकि ये मसाला मिल जाए और खाए में भी मजा लगे। देखा रहा तो कैसन दिशा थे पीस ठू सीझा थे 5 मिनट तक हो एक दो तल उतराए दो। आज नया तियन बना तो कैसन बना हो तनिक बतावा कमेंट करके, अच्छा लगी होले लाइक करवा, शेयर करवा वीडियो के ज़्यादा से ज़्यादा ताकि सभे देखे पारब वीडियो के। बगरा नहीं घाटीला नहीं तो लू भी अथी हो जी गुणा हो जी। और ये जो आधा पीस बचल है कि हमें खाब सूखा लगिन, बाकी मन झोर में खवाएं बालके के दवा थोड़े देरी तले उतराए दो लगा थे और 2 मिनट तले हो जी। तो देखा रहा कितना कलरफुल दिशा थे लगा थे हो जाए उतरा के टाइम हो गलक। देखा रहा कैसन कलरफुल दिशा थे मछली के पीस लगाते हो गलक उतराए दिल हमें हो गलक गोटम मछली गोटम।